जी सिंध जी लतीफ़ दोस्तों तव्हांजी ख़िदमत में सिंधी जो हिकिड़ो ख़ूबसूरत नज़म आहे साईं इमाम अली जो जेको तव्हांजी नज़र कंदासीं। अॾा आयूं अटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। अॾा आयूं अटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। भरम वफ़ा लाइ भटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। असीं न रहज़न असीं न राशि असीं न गुमराह असीं न वहशी। असीं न रहज़न असीं न राशि असीं न गुमराह असीं न वहशी। असीं था पूॼूं मज़हब असांजो असीं फ़िक्री फ़र्द बि ॼाणूं। असीं गुलनि जा रखवाला आऊं असीं दिलनि जो दर्द बि ॼाणूं। सच पुछी से साबिया थींदा असांजे पोखिया ख्वाब नगर में। प्रेम नगर जा प्यासा पंछी आणे पीअंदा आब नगर में। मञूं था चातियूं छिनियूं बि हूंदियूं ॾुहागणियूं बि सुहागणियूं बि। मञूं था रातियूं रुनियूं बि हूंदियूं ॾुहागणियूं बि सुहागणियूं बि। असां थे रोकियो अवां थे टोकियो असीं था सोचियूं अवीं बि सोचियो। जज़ा बि ईंदी कज़ा बि ईंदी मञूं था सूली सज़ा बि ईंदी। असीं बि कंहिंजे कारण कित कित लटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। असीं मञूं था ख़ुदा उहो ई सदिन खां आ सदा उहो ई। असीं मञूं था ख़ुदा उहो ई सदिन खां आ सदा उहो ई। अवीं त आया हलिया बि वेंदा अवां जी ज़िंदगी ॻणिजे थी पई। असीं त मरणा मूर बि न आहियूं असांजी बंदगी ॻणिजे थी पई। अड़े कमीणा किरड़ कांडेरा अवीं त आयो पननि पखीणा। अवां खे अखियूं नकी न आहे अवीं त आयो कननि पखीणा। अवीं ॿुधो छा अवीं ॾिसो छा अवां खे ख़ुशबू अचे ई नथी। अवीं त गटर जे गॾरनि जहिड़ा अवां खे बदबू अचे ई नथी। अवां खे लानत अञा जियो पिया इन्हनि अफ़ालनि खाओ पीओ पिया। बुतनि खे पूॼियो कुतनि खे पूॼियो अवीं त जुर्लू जुतनि खे पूॼियो। असीं अवां जी आदत खां ई कित कित झटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। हिनी हुनी जी ॻाल्हि कजे छा हिनी हुनी सां हाल कजे छा। ही बि हैड़ा हू बि हैड़ा ही हू मिड़ई हैड़ा तेड़ा। हिनी हुनी जी हालत साॻी हिनी हुनी में फ़र्क़ बि कहिड़ा। हू जे काल कमीणा माण्हू लालच मथे लेटे पिया हुआ। हिकिड़ी सायत साई लाइ चंड पिचो ॾहीं चेटी थिया हुआ। केरु ॿुधाए कंहिंखे झलिजे हिनी कंहिंजे मुंहं ते दांगी मलिजे। हिनी हुनी मां कंहिंखे पलिजे कंहिंजे मुंहं ते दांगी मलिजे। उथी इमाम अली करे ॾेखारियूं बदमाशनि ते भूंडा गारियूं। चाह खपे थो साह खपे थो हाणे न कोई ठाह खपे थो। असीं बि नारा नींहं जा हणंदे भटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। भरम वफ़ा लाइ भटकी पऊं था शक निभाइज पक चऊं था। हक़ मौजूद जी सिंध जी लतीफ़ दोस्तों थैंक यू सो मच फॉर वॉचिंग दिस वीडियो।